कमेंट करे हे, तो वहू सब सवाल के जवाब दूँ संगवारी। पूछे हे, कोन गांव के हरस, देखे देखे कस लगत हे कहिके। आपके गांव कितना दूर है डोंगरगढ़ से? चल बता मैं कि तोर कोन गांव है? संगवारी हो, मोर मइके हरे जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज के वीडियो थंबनेल देख के त आप मन ला पता चल गई होही का चीज के वीडियो हरे। तो वीडियो में पूरा लास्ट तक बने रहू संगवारी हो, और पूरा लास्ट तक देखो। अउ बहुत झन संगवारी मन ह कि बहुत सवाल करे हे, कमेंट करे हे, तो वहू सब सवाल के जवाब दूँ संगवारी हो। तो पूरा वीडियो में लास्ट तक बने रहू। तो चलो संगवारी हो, अब संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल में 10,000 सब्सक्राइबर हो गए। जम्मो संगवारी मन ला धन्यवाद हे। यूट्यूब चैनल सब्सक्राइबर 10,000 होए, ओकरे वजह से आप मन के मया दुलार सपोर्ट के कारण। हाँ। जम्मो संगवारी मन ला धन्यवाद हे। संगवारी हो, यूट्यूब में बहुत जना कमेंट करे हे, रितु यादव, राजकुमार यादव, अनिशा यादव और टिकेश्वर यादव, बहुत सारे मन एके कमेंट करे हे कि कोन गाँव रहिथस, त भाई बताही एकर उत्तर ला। चल बता भाई, कोन गाँव रहिथस तेला। मैं हा जिला खैरागढ़, मंडला से रहिथों संगवारी हो। खैरागढ़ से 10 किलोमीटर आगे है, तो वहीं घरों में मंडला के। हाँ, और दूसरा सवाल है, रोहिणी वर्मा पूछे हे, कोन गांव के हरस, देखे देखे कस लगत हे कहिके। त एकर जवाब दे। देखे हो संगवारी हो, कोनो मेर गे रहे हो त, अब वो कहाँ देखे हो पता नहीं, अब हो भी सकथे, मिल भी सकथे सकल ह। हाँ, अब एक झन हे भाई शैलेंद्र कुमार, वो पूछे हे कि आपके गांव कितना दूर है डोंगरगढ़ से? त बताओ अभी। संगवारी हो, हमर गांव से तो 50 किलोमीटर है मंडला से, और खैरागढ़ से 40 किलोमीटर पड़थे डोंगरगढ़ ह। अब बाकी शहर से बता दे, दुर्ग से। दुर्ग से तो 50 किलोमीटर है और रायपुर से 80 किलोमीटर। और कवर्धा से? कवर्धा से 50 किलोमीटर संगवारी हो। 80 किलोमीटर? हाँ, 80 किलोमीटर है। ए दादा। और एक झन पूछे वीरेंद्र भाई, भाभी आप मन के शिक्षा कहाँ तक होए? त अपन शिक्षा बता चल। संगवारी हो, मोर शिक्षा होए, मैं हा एमए फाइनल हो गए है, सोशियोलॉजी में करे हूँ, समाजशास्त्र में। त अभी होइसे, मतलब पिछले साल। पिछले साल। संगवारी हो, एक ठन कमेंट है सुमेश पाल के कि पूछे भाभी ला कि ओकर मइके कोन गाँव है के, त भाभी चल बता मइके तोर कोन गाँव है। संगवारी हो, मोर मइके हरे बघमरा, छुईखदान के आगे है 2 किलोमीटर, वहीं से बघमरा हरों, मोर मइके बघमरा है। और मंडला तो पता है आप मन ला, ससुराल है तेला। और बहुत सारा कमेंट में आ रहिसे कि कोन गाँव के हरस भाभी ऐसे करके, त मोर मतलब खैरागढ़, छुईखदान, गंडई जिला हरे, जेला बोलथे शॉर्टकट में केसीजी। तो वही 10 किलोमीटर आगे मंडला हरों मैं हा। बहुत ज्यादा कमेंट आइस होही, त मैं सब ये बताता हूँ कि मंडला हरों संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो, मैं अभी रूम में रहे हूँ, फिर रूम से भी एक बार मतलब ऊपर आ गए हूँ। खाना बनत संगवारी हो, दीदी बर करेला सब्जी बनत हे, तभी खाना बनावत हूँ मैं। करेला सब्जी बनाए के बाद रोटी बनाहूँ। संगवारी हो, जो भी सवाल के जवाब दे हूँ संगवारी हो, और कुछ और सवाल होही तेला कमेंट करू संगवारी हो। कुछ और जानकारी अगर जानना चाहत हो तो मोर बारे में, फिर मैं बताहूँ सब ला। कमेंट करू संगवारी हो, तो फिर बताहूँ मैं। जितना कमेंट में रहिसे, जितना ज़्यादा सवाल रहिसे, उतना सबके सवाल के जवाब दे हूँ संगवारी हो। ओकरे वजह से तो चलो संगवारी हो, खाना बनाऊँ। और रही बात पेमेंट के, अभी पेमेंट के प्रोसेस चालू नहीं होए संगवारी हो, तो आही चालू होही तो फिर आप मन ला बता दूँ संगवारी हो। चलो रात भी होथे तो जल्दी थोड़ा से खाना बना दूँ, सब्जी बन गई लगभग, अब रोटी बनाए के बची संगवारी हो। फिर आप मन ला मिलथों जल्दी खाना बनाए के बाद, लेट हो जी तो खाना बनाए में। फिर अपन पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो, फिर आप मन ला मिलथों मैं यहाँ। चलो खाना बनात हों, ओ दे तीवर बनाथे खाना, रोटी बनाहूँ। अंधियार अंधियारा संगवारी हो, तवा बनाए हूँ। तो चलो अभी मिलथों मैं आप मन ला। संगवारी हो, इती बर हमन खाना वाना खा के हो गए रेडी, रात भी हो गए त सब झन खाना खा रहे, बाकी मन टीवी देखत हे, हम सो भी गए हैं माँ पापा मन ह। और आज की वीडियो में देखे हो संगवारी हो, को सवाल के जवाब दे हो, और मोर 10,000 सब्सक्राइबर हो गए, घर वही हरे, तो ओखरे वजह से वीडियो बनाए हो। और 10,000 सब्सक्राइबर होए ओखर लिए एक बार और दिल से धन्यवाद संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो छोटे से है, ज़्यादा लंबा नहीं करो। तो आज की वीडियो यही एंड करता हूँ, मिलता हूँ अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कर दो, और मोर चैनल में नया हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। राधे राधे, शुभ रात्रि।